प्रयाग क्वीन। बिहिनिया के राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के प्रयाग क्वीन, आप सब झन ला जोहार करत हों, प्रणाम करत हों। तो बिहिनिया ले माँ के सेवा करे बर मैं आए रहेंव दूध ले बर, अउ एकरा में दूध अउ घी, भैंसी के दूध ना, भैंसी के दूध ला लेके आ गे हूँ घर, काबर कि आज हरे कमरछठ। अउ मोर माँ आज अतका सजे धजे तेन ला देख के तो आप मन समझ ही गे होहू। अउ एकरा मंदिर में सगरी घलो खना गे हे। त आज मैं हा एकरा मम्मी बर चूड़ी ले बर, आज के दिन तो वो दाई के सेवा करे ला लगही। अउ एकरा लइका ह रोवत हे, त ओकरे मुँह लगात हे माँ ह अपन में लगाए ल छोड़ के। एकरा जम्मो पूजा के सामग्री रेडी हो चुके हेबे, मतलब जम्मो पूजा के सामान तैयार हो गे हे गा, रेडी कथों महूँ ह। तो देखो, मिट्टी के भौरा बाटी बनाए हे अउ दोना म प्रसाद, अउ माँ घलो रेडी हो गे हे संगवारी हो। तब मोर माँ कइसे दिखत हे, कमेंट करके जरूर बताओ। तभी जम्मो झन ह जावत हे, देखो मम्मी, चाची, चाची अउ भाभी आवत हे अपन कमरा ले ओदे। तो सब कोई तैयार हो गे हेबे मन ह। संगवारी हो, देखो भौजी, चाची, देखो चाची के नौलखा हर एक नंबर चाचा ले। अउ एदे चाची, अउ पहिने ददवा हा दे बेलपत्ती। अउ एदे मम्मी। चल। तो एकरा माँ, चाची, भाभी सब कोई पूजा करे बर आ गे मंदिर, ओकर संग म महूँ आ गे हूँ संगवारी हो। आज तो, आज के दिन इतना अच्छा लगथे ना, का बताओ, मंदिर में अतका ज़्यादा भीड़ रथे और इतना ज़्यादा, मतलब बहुत झन लेडीज आ रथे। वो नवा बहू हो, चाहे पुराना बहू हो, चाहे चाची हो, भाभी हो, नानी हो, सब कोई इतना सुग्घर तैयार होके आ रथे ना कि जम्मो परानी मन इतना सुंदर लगथे कि का बताओ, कस लगथे। अउ ए दीदी ह बोलिस कि मैं तोर वीडियो देखथों दीदी, मैं तोर सब्सक्राइबर, तो वीडियो बनाइस हे कहिके, तो मगर वीडियो बनात रहो दीदी मन को। दीदी मन ना सब प्रसाद ला, लाई वाई ला, नारियल वारियल ला जोर के रखत रहिस इकट्ठा करके, ताकि एती ओती फैले मत करके मन ह वो काम करत रहिस हे। त एकरा सब कोई ला पूजा करत देखिस हे माँ ह, त लगे हाथ माँ घलो एकरा पूजा करत हेबे। अउ एकरा देखो, महादेव म जल चढ़ाथे, लाई चढ़ाथे, दही वही चढ़ा के पूजा करथे। अउ पहिली का होय संगवारी, देखो एमेर कतका सारा लाई रखाए ना दोना में। पहिली हमर दरी हमन छोटे छोटे रहन ना, त लाइच खाए बर आवन कि देखे बर कम, अउ लाइच खाए बर आवन। अउ दाई मन ह बने लाई ला चढ़ाए नी पारा कि हमन लाई ला टप ले धर के भाग जान। त ओमन कहाय घलो कि रुको लइका हो, पहिली चढ़ान तो दो, तब खाहू, वइसे कहिके। अब तो अतका कन लाई माढ़े रहय, फेंकात रहय, कोनो लइका नी मिलत रहय, वहू दीदी नंदा गे। अउ एकरा सब कोई पूजा करत रहिसे, पूजा करत ला देख के याद आइसे कि एकरा पूजा ना सगरी ले पानी निकाल के सब कोई ल देवत रहिसे, सब कोई ऐसे लेगथे ना सगरी के जल ला। अउ देखो मन कइसे मुड़ी ढाक के एकदम मस्त हाथ जोड़ के पाँव परथे, मोला देख के ही अलग ही आनंद के अनुभूति होथे, एकदम मस्त मन तृप्त हो जाथे संगवारी हो। अउ एकरा ना हमर मोहल्ला के सब्बो लेडीज मन ह एक साथ पूजा करत हे। अउ अतका जल्दी जल्दी बोलत हो त संगवारी हो, एक कन लकर लकर बोलत हो, त का कथे तिसने होवत मोला एकदम जल्दी जल्दी बोलई में। अउ एकरा एक झन भाभी हे ना, नवा नवा आए हे, मतलब ओकर नवा नवा शादी होए, त ओला बतात चाची ह ऐसे ऐसे कर कहिके। अउ एकरा एक झन लइका, देखो संगवारी, एकर में चार ठन टिकली लगा हे, जेकर सिस्टम मोर समझ नहीं से। अउ ओला हमन जबरदस्ती हाय बोल, हाय बोल के कोचकत रहेन, जबकि ओकर बोले के एको कनिक मन नहीं हे। कैमरा में बोल बोल कहिके, अब बोलना नहीं बोलना ओकर मन हे नी। अब एकरा एक झन लइका ल देखो, अतना मस्त लाई खात रहिस हेबे, जेला देख के महू ला लाई खाए के मन करिस। तब मैं केहेंव एक झन बाबू एकर खड़े रहिस तेला, एती आ तो भाई, जा मोर बर लाई लाबे, अइसे कहिके। तो तीर में आके पूछिस मोला, का बोलत हस दीदी, अइसे कहिके। तब मैं बताए हूँ कि जा भाई, ओ सगरी म लाई चढ़े हे, ते लाबे मोर बर, अइसे कहिके। त ओ हाव दीदी कहिके अइसे ओती गिस हे। त जब तक वो लाई लाथे, तब तक आप मन लेडीज से मिलो। सॉरी, एकर से नहीं संगवारी, दूसरा लेडीज मन से। देखो, इतना सुंदर सुंदर लेडीज, जे मतलब मैं केहेंव कि हाय बोल देना, अइसे कि त मोर सहेली के भाभी ए, यहू मोर भाभी ए, अउ एला तो आप मन जानत ही हो, वंदना दीदी अउ रुद्राक्ष बाबू। तो एकरा ना वो बाबू हो तो लाई नहीं लइस, त हम अपन बड़ी माँ कर मांग के खान संगवारी हो प्रसाद ए। देखो, तब मैं अकेला प्रसाद ला नहीं खाना चाहिए, बांट के खाना चाहिए। त एकरा मैं अपन सहेली मन करा बांट के खावत रहे, लेकिन ये काय मन तो अत्ते खात रही ना, से अतका लकर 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 खावत रहिस हेबे कि मोरे बर नहीं बाचतिस, अतका स्पीड से मन खावत रहिस। त मैं सोचेंव एकर मन के भरोसा नहीं रहा संगवारी, मोरे बर नहीं बाची, त महूँ खाए बर लग गेंव एकरा। अउ देखो, ए मन हरे मोर सहेली, एला तो आप मन जानत ही हो, हाँ, कि हमन खाए बर अगवा जथन कहीं भी, त प्रसाद ला खाए बर अगवा गे हवन। भौजी, लुगरा बने दिखत। तो लुगरा बने दिखत। त का होही, आरती होही? कैमरामैन, जल्दी फोकस करो। ले। एक रान, एक पर, एक पर, एक पर, एक रान। बने दिखत तो लुगरा। Thank you कर। त एकरा वंदना दीदी अइसे त किहिस, ले रे मोर फोटो खींचिस हे कि, त मैं केहेंव तोर फोटो का पूरा वीडियो बना देथों, तहूँ का नाम लेबे, जा ऐश कर कहिके एकर वीडियो बनाए हों। अउ मोला एकरा दिखिस काशी, काशी जेला खोजथे संगवारी सगरी के तीर तीर म, अउ एला काशी कथे कहिके मोला अभी अभी पता चले हे कुछ साल पहिली, काबर कि हमन पहिली एला ना कीड़ा समझन, जब ये उड़ात उड़ात अइसे हाथ में आके बइठे ना, त हमन एला कीड़ा वीड़ा हरे कहिके कहन, जबकि ये काशी वासी नो हरे, जबकि हमन बचपन में खेलन, एक बोझा रहर काड़ी, एक बोझा काशी। आप मन भी खेले का अइसे बचपन में, तेला कमेंट करके बताओ मोला। पोपू, पोपू, पोपू। बेटू। सुन ना, अभी भेजा नहीं है, नहीं बुआ। एक गोल होता नहीं बेचा है। हाँ, तर बेचा। ए दीदी, भागेन वो, कैसन जोरबे वो, भागेन वो। माँ, माँ, मम्मी। त लइका ह पूजा करत करत अपन माँ ल चिल्लात रहिसे। खैर, ओला छोड़ो, आप मन ए मन ला तो जानते ही हो ना, सीता, गीता, बबीता, ए मन तीनों कोई एक साथ जाथे। सीता, गीता, परमिला, अउ एक झन दुलारी ला छोड़ दे गा, त उही ल पूछत रहेंव कि तोर सहेली ल काबर नइ लाए हस कहिके। ए मन काबर कि ए मन ना एकदम अइसे बंधना वाला रिश्ता हे एकर मन के कि कहूँ भी जाही एक संग रही जाथे संगवारी हो, इसने रहना चाहिए वैसे। त अभी सब कोई पूजा कर डलिस हे बे, अउ कथा घलो सिरा गे संगवारी। त एकरा सब कोई खड़ा हो गे हे, काबर हलषष्ठी माता के आरती करे बर। तो चाची बहुत देर से आगे रहिस, आप मन ल दिखाए नइ, देखो चाची घलो आगे हेबे, तभी आरती बर खड़ा होइस हे, त सोचे आप मन ल दिखा देंव। एकरा सब कोई आरती करत हे लाइन से, देखो कितना मस्त लगत ना। अउ आरती के बाद सब कोई ना परिक्रमा करही, त आप मन थोड़ा से आरती के झलक भी ले लो ओरिजिनल वॉइस के साथ। त देखो, आरती हो गे हे सब कोई के, अउ अभी आरती के बाद परिक्रमा करत हे जम्मो झन मन ह। अउ हमेशा अइसे होथे संगवारी कि जे कोती कुछ होत रथे ना, ओ कोती हमेशा कैमरा में काला ही आथे, अउ जे कोती बने आथे, ओ कोती कुछ होते नइ रहय। समझ में नइ आय सिस्टम आज तक मोला। त ए कोती सूर्य के रोशनी नइ पड़त रहिसे, त काला आत रहिसे बे, तहन मैं दूसरा कोती लाके वीडियो बना हवं। त एकरा एमन ह जल्दी जल्दी से परिक्रमा करत हेबे, जल्दी जल्दी से नइ करत हे, एमन आराम से ही करत हे। मैं वीडियो ल एकदम जल्दी जल्दी कर दे हाबो। अउ एकरा एमन परिक्रमा करके भी वंदना दीदी जाथे मंदिर म पूजा करे बर। त एह पूजा करे बर जाथे वहाँ तक तो ठीक हे, अपन लइका ल लेगत हे वहू ठीक हे, लेकिन एकरा मोला अपन लइका के चप्पल ल धरा दिस गा। चप्पल ल राखबे अइसे कहिके। अउ हाँ, यहू दिन आ गे हे कि अब चप्पल रखइया बना दिस मोला। हाँ, मौसी हो ना, त अतका करे लगथे, त एकरा चप्पल राखत बइठे ही रेहेंव मेहा। तहन फेर ओमन आगे अउ कहिथे कि ले नहीं, हमर मन के फोटो खींच दे अइसे कहिके। तब फोटो खींचत हो कहिके ओकर मन के वीडियो बना दे। अउ एमन एकरा फोटो खिंचात ही रहिसे, वीडियो बनवात ही रहिसे बे कि ओ कोती एक झन गाय आगे अउ लइका मन ल हुमेल के रेंग दिस। त एकरा देखो, रुद्राक्ष अउ बाबू गिर गे अउ रोवत हे बाबू ह। त एकरा लइका रोवत हे, तेला चुप कराहूँ अइसे कहिके मैं ओला पाके लेगे हूँ सगरी में, ओकर गोड़ ला धोवाए बर, काबर कि अइसे सब कोई लइका मन ला सगरी के पानी ले छुआ के निकालथे ना लइका मन ला। हमन छोटे रहेन त हमू मन ला करे गा उसने। त एकरा मैं भी रुद्राक्ष ला सगरी म लेगे हूँ, ओकर गोड़ ला छुआहूँ अइसे कहिके। तभो ले ओ रोना बंद नइ करिस, तभो ले रोवत हे, लागथे जादा जोर से ही लागे रिहिस। बाद में बतात रिहिस लइका ह कि अम्मा हुमेल दिस अइसे कहिके बतावत रिहिस, ओकर हाथ लाग गे रिहिस हे संगवारी हो। त एकरा मोर एक झन भौजी घलो रिसा गे रिहिस, मोर वीडियो नइ बनात हस कहिके। त वहू ला ठट्ठा मट्ठा एदे वीडियो बना दे ओकर, कइसे दिखत तेला कमेंट करके जरूर बताहू। अउ एकरा मैं गाना गात हुए जात हूँ कि दोना म लेके प्रसाद चली रे अइसे कहिके, काबर कि अब सब्बो कथा वथा सिरा गे, पूजा पाठ हो गे, त अभी सब कोई सकला के एकर घर जावत हे। देखो चाची मन भी आवत हे घर, अउ एकरा अभी हमन ला मस्त पोती मारही, जे कि मोला सबसे अच्छा लगथे कमरछठ तिहार में अइसे पोती मारथे ते ह। अउ पहिली हमर ना माँ मन चुपचाप ना पीछू म आके जे पोती मार देता, हमन डर्रा जन, काय ठंडा ठंडा लागत हे अइसे कहिके। त पहिली बचपन में नइ मरवान, लेकिन अब अइसे पोती मारथे ना त एकदम अच्छा लगथे। त एकरा माँ ह मोर ला, ए नहीं, माँ ह वंदना ला, वंदना मोर ला, अउ अई कइसे हो गया? माँ ह वंदना दीदी ला, वंदना दीदी रुद्राक्ष ला पोती मारत। महू ना जल्दी जल्दी म हड़बड़ा गे रहेंव, कुछ भी बोलत हों एकरा। त एकरा ना जम्मो छोटे मन ह बड़े मन के आशीर्वाद लेवत हे, त महू एकरा पाँव परे हों भगवान के। एकरा माँ मन अभी प्रसाद ग्रहण करही, त प्रसाद ग्रहण करे से पहले पूजा करके आथे ना, त छह ठन हिस्सा निकालथे प्रसाद में से ही, त जेला चिरई चुरगिन मन बर रखथे, चाटी वाटी मन बर। त वही रखे बर अभी छत में जावत हे एकरा, त महू पीछू पीछू जावत हे, त ओकर मन बर हिस्सा निकाल के अभी माँ प्रसाद ग्रहण करत हे। अउ देखे तो आज के वीडियो कतना मजा आइस, कतना अच्छा लगिस। त एकरा मैं अपन जम्मो मोहल्ला के लेडीज मन सन अभी तो फोटो खिंचात हों। त आज के वीडियो कइसे लगिस, तेला कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। तो संगवारी हो, रहिसे आज के कमरछठ के वीडियो। मोर माँ आज कइसे दिखत हे, तेला कमेंट करके जरूर बताहू। देखो, एला मैं तैयार करे हूँ, हैं? मैं दे हँव साड़ी ला ना हो। हाँ, मोर बेटी दे हे। जय जोहार करे सब। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त कइसे दिखत हे तेला कमेंट करके बताहू। जा भात खा। नहीं, अउ आज खाए के मन नहीं होए, भूख नहीं लागे। तब खा जा। त आज के वीडियो ला बस अतके दूर रखथन। वीडियो कइसे लागिस कमेंट करके जरूर बताहू। फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। देखे बर धन्यवाद, टाटा।